नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी के विरहा गायक और सपा नेता विजय लाल यादव जी के बारे में, जिनकर आज सुबह करीब 10:30 बजे के आसपास पूर्वांचल एक्सप्रेसवे पर एक्सीडेंट हो चुकल बा और गंभीर रूप से घायल हो गए रहले है विजय लाल यादव जी। अभी अभी उनकर छोट भाई दिनेश लाल यादव निरहुआ जी हाल ही में आजमगढ़ से सांसद के चुनाव जीतल बाड़े और जोन विजय लाल यादव जी बाड़े ई सपा के नेता बाड़े, यानी कि समाजवादी पार्टी के नेता बाड़े। और ई कहीं जात रहे अपना कार से और इनकर कार के एक्सीडेंट हो गए, जोना कारण इनका के लखनऊ के हॉस्पिटल में भर्ती करावल गए बा। रिपोर्ट ये आ रहा बा कि खतरा से अब इनकर बाहर बा, अब ये पूरा तरीका से सुरक्षित बाड़े, लेकिन चोट बहुत ही ज़्यादा आयल बा। आप लोग सामने स्क्रीन पर तस्वीर देख ही सकतानी, जो कि हॉस्पिटल से एक्सीडेंट के समय के और कार के अंदर के सारा सीन आप लोग देख सकतानी। तो खतरा से बाहर बाड़े, ये सबसे बड़ा खबर बा। और बहुत ही जल्द इनकर छोट भाई जुबली स्टार और सांसद निरहुआ जी इनका पास हॉस्पिटल में लखनऊ पहुँचे वाला बाड़े। तो आगे के अपडेट आप लोगन के देते रह, बस चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबौले रही। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।